असल में देखल जाओ तो एगो डॉक्टर कबो ना चाहत होयन कि लोग कबो बीमार ना पड़ो। एगो वकील कबो ना चाहत होयन कि हर लोग झगड़ालू ना हो, लोग गलती ना करो। ना कबो एगो पुलिस वाला चाहत होयन कि लोग सही से रहो। सही कहत रहो। एगो शराब के दुकान वाला कबो ना चाहत होयन कि लोग शराब पियल छोड़ दे। एगो नेता कबो ना चाहत होयन कि हर इंसान पढ़ लिख ले। भले ही चुनाव आवे से पहले शिक्षा पर आवाज उठेला, लेकिन असलियत कुछ और होला हो। देखल जाओ तो तारा भलाई के बारे में क्यों सोचते नहीं के हो। और कोई अपना अपना जिंदगी के बारे में सोचता। आपन फायदा आपन भलाई खातिर एगो आम आदमी के जिंदगी बर्बाद होता, वैसे केहू के कुछ फर्क नहीं के पड़े वाला। अपना फायदा खातिर लोग तो तार जान तक ले ली। रुपया पैसा धन दौलत का चीज बा, बस लोग के अपन फायदा दिखे के चाहिए। सही कहता रहो। एगो जानवर भी वफादार बन के ऐसे रहलन ताकि उनकरा 2 वक्त के खाना टाइम पर मिल सको। फिर इंसान के बारे में अब का कहबो।